मोर पहला प्यार रे। हम काम करथा, जोन खाबे ना, मैं तोला खवाए बर तैयार। का खाबे तो मोला बता। पूरा शहर ला भी मैं तोर कदम बिछा दूँ। का खाबे बता। चल ना, देखा था। अच्छा, तो चल, जो पसंद की वो तोला खवा दूँ, चल। अबे बेमेतरा के बाजार खवाऊँ तो। बेटा, पहले को लगाओ यार, हमारी मैडम है, जो खाती खिलाओ इनको। बता, का मंगाओ तोर बर, का पीबे, का खाबे, जोन चाहिए, पूरा होटल भर के, पूरा ऑर्डर, चल। अच्छा, पूरा होटल है? अरे, जो बोल दे यार, तो। अरे पगली, ये तो मोर होटल है। अब ऐसा नहीं तो रायपुर दुर्ग में मोर कतको है। अरे बाप। तो जहाँ बोल। अच्छा, तो सुन ना, एक ठी ना, गर्मी के दिन आ गे हवय, एक ठी वो का कहिथे ओला? अरे, इतना लंबा लंबा रहिथे, का कहिथे वो? Ice cream? अरे नहीं, अरे कोको कोला कहिथे। Coca Cola? Coca Cola मंगाना था। हाँ। बेटा, कोको कोला मैडम के लिए। अरे, तो भारी चलती है तो। अरे यार, चुटकी भर बजा तो रायपुर दुर्ग कैसे खड़ा कर दूँ मैं? इधर तो बिल पटाए के मेरा पता चली, बतात हूँ। सर, कहाँ लगाऊँ सर, आप बताइए। अब लगाइए बस, सिर्फ ऑर्डर करते हैं। हाँ सर। चलिए, आप हिसाब से बनाइए, जो पीना है। Thank you जान। अभी का जानबे देवा, पैसा पटाए के बेरा पता चलही। चलो मैं बतात हूँ। अरे नाइट वाला थम्स अप है ना, एला पी, ओकर बाद आगे चलना। ये काय है? टोटा में जाके तो झाड़ में लग के देना। अरे यार, ये नए जमाने के थम्स अप है, आजकल यही में चिल होत है, समझ गए ना? और जब अपना काम मंगा दो। सुपर काम में मतलब का का पसंद है पता तेरा? अच्छा, ये ढाबा में तो, ढाबा में का का पसंद है पता तेरा? अंडा करी खा सकत हस। अंडा करी तो मैं नहीं खात रहूं। मुर्गा टंगरी खा सकत हस। बता, राधे राधे, का खा सकत हस? बोकरा खा सकत हस। ये, छी, हमन ये सब नहीं खात रहूं। 12 नंबर बनवा दो। ये का होथे? बढ़िया, बढ़िया, बढ़िया। ये दादा रे, नहीं खाना ये सब चीज। अरे मोर जान, ते जोन खाबे वो ऑर्डर कर, चल। अच्छा सुन ना, हाँ। मोर बर ना पनीर और का कहिथे, मिक्स वेज सब्जी, ये सब ना मोला बहुत पसंद है। बेटा। हाँ सर। अरे, सच में तो कतका चलथे ला। तो ठीक, चलिए मैडम, खाइए, आपकी पसंद की। बेटा, रोटी लाइए। लीजिए सर। लीजिए मेरी जान, रोटी मक्खन मार के। और कुछ? ये रोटी ह कैसे सुखा गई? हाँ, ये नया मक्खन लगा के रोटी दिए थे, खात ले। ओका तोला पूरा साथ में एकदम फाइव स्टार। सही? अरे टेंशन का तो नहीं। चल, तो फिर खाता हूँ। चलिए। ये रोटी कैसे रोटी? ये ह कैसे रोटी है? मोर हाथ से खा ले। ए। दीदी है। खाओ, आराम से खाओ। ये कहाँ करे? अरे यार, ते जानत हस गांव सरपंच आए से, तहसीलदार से बात करत हूँ तो मुझसे। ना, खाना इतना बढ़िया टेस्टी बने है ना, मजा आ गया, मोर तो पेट भर गया। ठीक है, हाँ। ये कहूँ खा रहे थे, नहीं खा रहे थे रोटी? यहाँ का खवई जंगली बराबर। कुछ कहे का कहा? नहीं, वो पड़ोसी कहा था। अरे तो खाना इतना बढ़िया बने है ना, बहुत अच्छा बने, खा, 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 तो खा, ठंडा हो जाएगी। अरे यार, तेरी सब बढ़िया था। मैं बैठे का कौरा मोहन खवाते, मोर पूछे, खाते नहीं खाते। ओ, सब, हाँ। तो बड़े छोटे आदमी सब तो उठा बैठा लगे ही थे ना। लेकिन ना तो मस्त ढाबा में आप लोग खाना खिलाए, कबो नहीं बोला। अरे नेक्स्ट पोस्टिंग तो मोर धमधागढ़ में होथे। हाँ। हाँ, देखो धमधागढ़ में का होथे। सुन ना, चल ना, मोला तो धमधा घुमा लेगबे ना। अरे मैं धमधा घुमा लेहूँ, ओकर बाद मोर आगे जाबे ना, तो मोर जुन्ना गाँव हे कन्हारपुर, अउ कन्हारपुर जाके देखबे। अरे यार, कहाँ बड़े बड़े सोहारी रोटी बनाथे कन्हारपुर में। हाय रब्बा, यहाँ बड़े बड़े। तो यार लोधी राज, यहाँ बड़े बड़े सोहारी रोटी, ये रोटी का है यार? अथान चटनी, सोहारी, वहाँ के खीर, वहाँ के खान पान देखबे ना धमधा राज के। अरे पूछ मत। हाँ। अरे मोर कन्हारपुर तो आड़ ले झक। ए ददा रे, अरे। लेके कब जाबे? बस, जैसे हेलीकॉप्टर के बुकिंग है, बिहान दिन चल। हाँ, तो हेलीकॉप्टर तो, हाँ, अब तो कलेक्टर हस ना, तो हेलीकॉप्टर रहिबे करही ना। गवर्नमेंट के अधिकारी जी, मोला जाए बर तो मिलथे ना, दौरा में। हाँ, सही। और कुछ खाना है, और मंगाओ। पेट भर गे, अब कुछ नहीं चाहिए। नहीं, बोल ले, अभी भी। हाँ। पेट भर नहीं लगे ना? नहीं लगे। बेटा, बिल। ये सर, आप मन के बिल। अच्छा, अच्छा। ये कतेक के बिल आहे? ये 1500 के बिल आहे। बस 1500? हाँ, वैसे भी तो तैं कलेक्टर हस ना। हाँ, तोर बर तो 1500, 2000, 3000 तो कुछ नहीं। ये यार। हाँ। 10-20 हजार इसने निकाल दो, चल कोई बात नहीं। रखे रहा। हाँ, हाँ, चल रखे रहा। सुन ना भैया, पेटीएम कर दूँ, टेंशन का लेकर, वो तो आना जाना डेली बेस के। नहीं, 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 अब भैया अभी खाए, अभी तो पैसा है। अरे, मैं दे दूंगा यार। नहीं, नहीं भैया, ऐसे नहीं है। देखो जा, क्या जमाना आ गया, हमारे जैसे आदमी। तो आपके पास पैसा नहीं है क्या? अरे, मेरे पास जाने की देर में 20 लाख चेक फाड़ दूं, पर माने तब ना। हाँ। बेटा, पकड़ तो दिए बंदा। पकड़ तो। अरे यार, छोड़ यार, ज्यादा नहीं, मैं कलेक्टर बनूंगा। अरे, तुमन कैसे करते हो यार? साले देवार है, पीछे के उधार खाए ला गए। तूने बर्तन वर्तन धोवा भाई, सब बर्तन ला धोवा। ए भगवान, आहा, दिन देखे तक लग गे। जतेक के खानी ततेक मांजे लग गे। हे भगवान, एक ठन टुरी के हाल में एक चक्कर के दू चार झन टुरी लाते, पता नहीं मोर जिंदगी पहा जही बर्तन मांजत मांजत, तइसे लगत हे। मांज। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। तो अभी आए हैं हमन सुरेश ढाबा में और यहाँ मस्त अच्छा अच्छा आइटम बनथे, चिकन, मच्छी, अंडा बहुत ही अच्छा बनथे और कम भी और सस्ता भी और बहुत स्वादिष्ट खाना भी बनथे। तो अभी हमन के जो शूटिंग होइसे सुरेश ढाबा में लल्लनटॉप होइसे और तुम मन लगा था अगर शूटिंग करना है, खाना खाना है तो ढाबा में आए, ढाबा के आनंद उठावा। हमन के सीजी कॉमेडी में तुम देखे आहू और चैनल ला दबाहू और कमेंट करहू और सब्सक्राइब करहू और देखे ला झन भुलाहू। मिताली ने एक बात भुला। का? ये लिमतरा रोड में ना, हाँ। ये जो होटल है हमारा सुरेश भैया, हाँ। यहाँ अंडा करी, हाँ, ये मच्छी, हाँ। भुंजिया, मुर्गा, बिरयानी का नहीं मिले। यहाँ उत्तम खाना की व्यवस्था हमारे भैया सुरेश करते हैं। हाँ, ये तो एक खा के पता चल गया। यहाँ अवैया जवैया रत्ता के रेंगैया मन भर पेट भोजन करके जाथे, गाड़ी वाले मन आथे ते रुक के जाथे। हाँ। वैसन सुरेश भैया जो खाना खवाथे ना, मैं तगड़ी चाप चाप के खाऊं। हाँ, हमू मन ला बड़ मजा आइस आज यहाँ के खाना खा के। तो मैं संगवारी से ये कहना चाहूँ, अगले बार जब रद्दा से गुजरहू, तब हमारे भैया सुरेश के ढाबा में बिल्कुल आओ, बहुत स्वादिष्ट भोजन मिलता है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।